गंगा मन भर डुबकी नहा लव। कहाँ जाबे बड़ दूर हे गंगा मन भर डुबकी नहा लव। सुनव जी भैया सुनव जी शास्त्री, निर्मल मन ला बना लव जी, निर्मल मन ला बना लव जी। कहाँ जाबे बड़ दूर हे गंगा मन भर डुबकी नहा। कहाँ जाबे बड़ दूर हे गंगा मन भर डुबकी नहा। जनम जनम के दाग छुड़ा लो। जनम जनम के दाग छुड़ा लो। अरे सुन के राम कहानी जेकर महिमा गावे सबसे ज्ञानी मन। सुनो सुनो भैया जी महिमा ला गावे ऋषि ज्ञानी। पतित पावन निर्मल गंगा, पतित पावन निर्मल गंगा, राम के कहानी जेकर महिमा गावे सबसे ज्ञानी मन। सुनो सुनो भैया जी महिमा ला गावे ऋषि ज्ञानी मन। सुनि लक्ष्मण सब निकट बुलावे, दया लागी हँसी तुरंत छुड़ा। रावण कर दी जहु यहु पाती, लक्ष्मण बचन मातु कुल माती। सतयुग त्रेता द्वापर कलयुग, चारों युग अवतारी जी, चारों युग अवतारी जी, चारों युग अवतारी जी। यही धरती मा जनम लिए हे राम लखन चारों भाई। यही धरती मा जनम लिए हे राम लखन चारों भाई। कण कण मा प्रभु राम समा गे। जय हो भानु भाई। कण कण मा प्रभु राम समा गे, वेद हे बखानी जेकर महिमा गावे सबसे ज्ञानी। सुनो सुनो भैया जी महिमा ला गावे ऋषि ज्ञानी। पतित पावन निर्मल गंगा, पतित पावन निर्मल गंगा, राम के कहानी जेकर महिमा गावे संत ज्ञानी, महिमा ला गावे ऋषि ज्ञानी। सुनो सुनो भैया जी महिमा ला गावे ऋषि ज्ञानी, महिमा ला गावे संत ज्ञानी, महिमा ला गावे संत ज्ञानी। लखन सिया रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, सभा में तुलसीदास की जय, रमापति रामचंद्र की जय, भरत प्रिय रामचंद्र शंकर हरि ओम। अब चलो कथा से जुड़ो अउ कथा से जुड़े छा। विभीषण जइसे लंका नगरी ला तज के आइस, तजियो पिता प्रहलाद, विभीषण बंधु भरत महतारी। या तो परिवार के हिसाब से चलो, या तो परिवार आपके हिसाब से नहीं चलत ना, तो परिवार ला तज दो। जेन प्रिय राम बैदेही, तजिए ताहि कोटि बैरी सम, यद्यपि परम सनेही। भरत भैया माता कैकई ला लीला बस कभू माँ नइ किहिस, जियत बस ले। प्रहलाद हे तौन ह अपन बाप ला तज दिस। विभीषण महाराज जी राजपाट ला तज दिस। अउ राजा बलि हे तौन अपन गुरु शुक्राचार्य ला तज दिस। जे भगवान के नाम में बाधा बने ना, भाई हो चाहे बाप हो चाहे दाई हो चाहे ददा हो, तजो, तब कल्याण होही। तजियो ताहि बैरी कोटि सम, यद्यपि परम सनेही। बैरी समझ के तज देना चाहिए। विभीषण जी महाराज जी आए भगवान के शरण में और भगवान हे कहे, विभीषण, ते मोर शरण में आए हस, ते यहीं रह। ये जब लीला ला देखिस तो ओकर पीछे में रावण हे, तउन ह दूत भेजवाए हे दाई हो, दूत। गुप्तचर भेजवाए हे। वो दूत के का नाम हे जानत हव ना? शुक नाम दूत हे, शुक नाम दूत। पीला बत्ती जल गे हे। हाँ, शुक नाम दूत हे। तो शुक नाम दूत ह जा करके भगवान के बारे में बतात हे, महाराज, वो मानव के रूप में आए हे, लेकिन नारायण हे वो। रावण ल कोई किहिस, कस जी, ते चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण के ज्ञाता अस, पंडित अस, लेकिन वरदान मांगे एकदम छोटे हे। हम काहू के मरे न मारे, नर बानर दुई के बारे। कोई नर ह मोला मारे कथस, तो कोई भी नर ह तोला मार दिही, कोई भी मानव तोला मार दिही। तो रावण काय किहिस, ध्यान चाहूं मैं, बहुत बड़े बात किहिस रावण। मैं मानव ह मोला मारही केहे हंव, लेकिन मनुष्य ल मैं मानव बनन नी दों किहिस। आकृति के हिसाब से मनुष्य के रूप में रही, लेकिन प्रवृत्ति के हिसाब से मोर हिसाब से रही किहिस। खान पान मेरा जैसा रहेगा किहिस। क्या हुआ? मनुष्य जैसा दिखेगा, कथा भी बोलेगा, भजन भी करेगा, कथा भी सुनेगा, दान भी करेगा, दक्षिणा भी करेगा, मानव जैसे दिखेगा, लेकिन मानव के रूप, प्रवृत्ति उसका मानव जैसे नहीं रहेगा, तो कैसे मार पाएगा? क्या बात है। आप अपन आप ला पूछ के देखव, हमन मनुष्य हन, लेकिन हमर खान पान मनुष्यता में हे? अभी हाथ उठवाहूं नहीं तो कम से कम पांच छह झन बांचही करा। सब उठा ले। क्यों भाई? पूजा हो रहा है, पाठ हो रहा है, दान हो रहा है, दक्षिणा हो रहा है, जो भगवान में जो चढ़ सकता है, वो भोजन करते हैं हम लोग। कब वो बहुत झन फल खा जाए। अउ राम राज के कल्पना करत, खवई पियई ला सुधार पहिली चाल चलन ला। चल छोड़, बात ह गहरा जही, पीला बत्ती संकेत। बोल सियावर रामचंद्र की जय। चलो भाई, आखिरी भजन। चलिए, पीली बत्ती की संकेत हो रही है। सभी भक्त भगवान के दरबार में विराजमान है। आज अंतिम दिवस है और क्या करें, कलिकाल में आप और हम सभी जी रहे हैं। जिधर हमें नहीं जाना चाहिए उधर पहले चले जाते हैं, जिधर आना चाहिए उधर नहीं आते लोग। ये कलयुग की प्रभाव है। और इसी बात को थोड़ी सी चर्चा कर रहे थे हमारे, लेकिन रहा लो। चलिए अंतिम भजन। भानु भाई, ये आखिरी भजन है। माता बहनी मन से सबसे निवेदन है, मैं ऐसे वाला ताली नहीं बजवाऊं। हाथ ऊपर करो, हाथ ऊपर करो, मोला अच्छा नहीं लागे बार बार। आखिरी बार कहात हों, सबके हाथ ताली बजना चाहिए, धर के मत बैठे रहो हाथ ला। बोल सियावर रामचंद्र की जय। आखिरी दिवस है। आखिरी दिवस। ताली ऐसे वाला, आरामदायक वाला बजाना, सबके हाथ में ताली बजनी चाहिए। आनंद है। अनमोल तेरा जीवन यूं ही गंवा रहा है। अनमोल तेरा जीवन यूं ही गंवा रहा है। किसी और तेरी मंजिल है, किसी और तेरी मंजिल, किस ओर जा रहा है। इसी बात को विभीषण जी महाराज अपने भाई रावण जी से कहे, लेकिन माने नहीं और भगवान के शरण में आ रहे हैं। और इसी बात को आप और हमें समझना है। अनमोल तेरा जीवन यूं ही गंवा रहा, अनमोल तेरा जीवन यूं ही गंवा रहा। सपनों की नींद में ही ये रात ढल न जाए। पल भर का क्या भरोसा, ये जीव निकल न जाए। कीमती की है ये सांसें, यूं ही लुटा रहा। कीमती की है ये सांसें, यूं ही लुटा रहा। किसी और तेरी मंजिल है, किसी और तेरी मंजिल, किसी और जा रहा है। अनमोल तेरा जीवन यूं ही गंवा रहा, किसी और तेरी मंजिल, किसी और जा रहा है। जाएगा तू यहाँ से, कोई न साथ होगा। इस हाथ जो दिया है, उस हाथ जो लिएगा। इसीलिए हमारे छत्तीसगढ़ अंचल में गांव-गांव में गीता रामायण की आयोजन होती है और सभी भक्त एक-एक पैसा चंदा देकर इतनी-इतनी बड़ी आयोजन करते हैं। तो भगवान कहते हैं, जाएगा तू यहाँ से, कोई न साथ होगा। इस हाथ जो दिया है, उस हाथ जो लिएगा। ये कर्म की है खेती जो आज पा रहा है, ये कर्म की है खेती जो आज पा रहा है। किसी और तेरी मंजिल है, किसी और तेरी मंजिल, किसी और जा रहा है। अनमोल तेरा जीवन यूं ही गंवा रहा, किसी और तेरी मंजिल, किसी और जा रहा। अनमोल तेरा जीवन यूं ही गंवा रहा, किसी और तेरी मंजिल, किसी और जा रहा है। जय जय श्री राम। बोल सियापति रामचंद्र की, बोल शंकर भगवान की, जय जय श्री राम, जय जय श्री राम। निसंदेह बहुत ही सुंदर प्रस्तुति संत जनों की। आपकी सुंदर प्रस्तुति, जो भी गाते हैं प्रभु राम की महिमा, उनके तो भाग्य ही खुल जाते हैं। जो भी गाते हैं प्रभु राम की महिमा, उनके तो भाग्य ही खुल जाते हैं। और आप लोग इतने मंत्रमुग्ध होते हैं कि प्रस्तुति के बाद तालियां बजाना भूल जाते हैं। चलिए, जोरदार ताली बजाकर उत्साहवर्धन करें। बहुत ही सुंदर प्रस्तुति उपस्थित गुरुजनों की। और चलिए, हमारे बीच अतिथि के रूप में आगमन हुए हमारे सहपाठी सम्माननीय डाकेश साहू जी, ग्राम अंडी से पहुंचे हुए हैं। आपका अभिनंदन है, स्वागत है। सम्माननीय श्री डाकेश साहू जी, ग्राम अंडी, विगत जो 6 वर्षों से आपके इस गांव में, आपके इस मंच पर सह संचालन के रूप में मंच संचालन करते रहे, वही सम्माननीय आज हमारे बीच आगमन हुए हैं। तो हम आपसे आग्रह करते हैं कि अपनी उपस्थिति इस मंच पर देंगे। और आगे की कड़ी आप अपनी मुखारबिंदु से जनमानस को संप्रेषित करेंगे। आदरणीय गुरुदेव जी, प्रणाम करते हैं आपको। इनके लिए जोरदार तालियां बजाकर उत्साहवर्धन करें। बोल सियापति रामचंद्र की। सबले पहिली भगवान राम के चरणारविंद ला साष्टांग प्रणाम करत आप जम्मो जनमानस ला हृदय से साष्टांग प्रणाम करथों। ए गांव के पावन पुण्य परम आत्मा पंडित देवीलाल जी के चरणारविंद ला साष्टांग प्रणाम करथों। संगे संग ए गांव के धुर्रा माटी म रचे बसे ग्राम के अधिष्ठात्री देवी माँ शीतला के चरणारविंद ला साष्टांग प्रणाम करत, ए गांव के खार वाली, नार वाली, रेंगान वाली, डोंगरी वाली, जम्मो देवी देवता ला मोर तरफ ले साष्टांग प्रणाम हे। और बड़ा सुग्घर बात हे, हमर भाई भूपेंद्र निषाद के लिए एक बार जोरदार ताली बजा दे भाई। बस्तरिया मन के तरह तैसे ताली बजना चाहिए। मोला पता है, 6 साल ले चिल्हाटी वाला मन कैसे ताली बजाथे, है नहीं? तो ऐसे कोई बताए के जरूरत नहीं है। राजनांदगांव जिला से चल के हमर बस्तर वनांचल में ओकर आगमन हो हे। निसंदेह बस्तर के माटी के खुशबू दिखना चाहिए, है नहीं? बड़ा सुग्घर बात है कि आप सब, आज अंतिम दिवस है, तीसरा दिन है और बड़ा मन से कथा सुनत हो और सुनना भी चाहिए, है नहीं? संगवारी हो, महतारी हो, वास्तव में हमर बड़ा पुण्य भाग कि हमला ये मानस योनि मिलिस और ओकरे संग ये भारत भूमि में हमला जन्म लेके शुभ अवसर प्राप्त होइस। संगे संग भारत के अंदर जेनला माता कौशल्या के धरती माने जाथे, जहां भगवान राम ला भांचा के रूप में प्रणाम करे जाथे, वो पावन पवित्र माटी बस्तर में हमला जन्म लेके अवसर मिलिस। तो मैं तो यही कहूं कि छत्तीसगढ़ के बासी अमृत, छत्तीसगढ़ के बासी अमृत, 36 भाजी ला मेरा हे, अउ छत्तीसगढ़ के बोली जैसन गुड़ मा पागे केरा हे, गुड़ मा पागे केरा हे। ऐसे हमर छत्तीसगढ़, जिहां हमला जन्म लेके अवसर मिलिस। और महतारी हो, बहुत सुंदर, बहुत ही ख्याति नाम हस्ताक्षर मानस मंडली, श्रद्धा सुमन मानस परिवार करमापट पर उड़ीसा बॉर्डर के मंडली, आप सब झन सुनत रहे हो। बहुत ही पावन प्रसंग, सुंदरकांड के वो पावन प्रसंग के माध्यम से संकेत करे के प्रयास करत रहिस और ये बताए के प्रयास करत रहिस कि वास्तव में अपन संस्कृति ला, अपन धर्म ला, अपन व्यवस्था ला आदमी ला नहीं छोड़ना चाहिए। लेकिन बड़ा विडंबना है आज समाज में, आज ऐसे पाश्चात्य संस्कृति और सभ्यता के दौर है कि वास्तव में हमन अपन संस्कृति ला नंदावत जात हन, अपन संस्कृति ला भुलावत जात हन। जरूरत है कि हमन अपन बनाए के पुरखा ला, रीति ला, नीति ला, परंपरा ला माने के प्रयास करन। और मैं तो ये कहूं कि छत्तीसगढ़ में जियंव मरंव, छत्तीसगढ़ में जियंव मरंव, छत्तीसगढ़ में जन्म धरंव, ये छत्तीसगढ़ के माटी तोला सूत उठ के पांव परंव, सूत उठ के पांव परंव। छत्तीसगढ़ में 36 कोटि, छत्तीसगढ़ में 36 कोटि देवता मन के डेरा हे। छत्तीसगढ़ी बोली जैसन गुड़ मा पागे केरा हे। 36 ठन नाम धान के, 36 ठन नाम धान के 36 रंग ओन्हारी हे। 36 रंग तीज तिहार, 36 रंग फुलवारी हे। और छत्तीसगढ़ के बासी अमृत, छत्तीसगढ़ के बासी अमृत और छत्तीसगढ़ के जैसे बोली भाखा हमला मया हे, बिल्कुल वो मया ला साथ लेके बांध के आवव। बड़ा सुंदर ढंग से आप सब कथा सुनत रहे हो और ये सम्मान आयोजन समिति ला मैं हृदय से देना चाहत हूँ। और विशेष रूप से आज नारी शक्ति पर एक बात और कहूँ, एकर साथ विदाई चाहूँ। एक बात महतारी मन से, और मैं वास्तव में 6 साल ले देखे हों गा, हाँ, ये कोनो बताए के बात नहीं है। और सिरतोन ला बात ला बताए म का डर है नहीं। हमर मामी मन बैठे हैं यहाँ, गोड़ हाथ लमा के, दीदी मन बैठे हैं, भांची मन बैठे हैं। अब ये तो मोर मामी ममा गाँव हे गा, का बात है? कई साल ले बड़ा पुराना रिश्ता है, है नहीं? और वही मया ला लेके, वही दुलार ला लेके ये मंच में हमू ला अपन बाणी ला पवित्र करे के सुंदर सौभाग्य मिलिस। तो मैं यही कहूँ कि वास्तव में आज जो नारी शक्ति दिखत हे और ये लगातार अनवरत कई साल से दिखत हे, तो आप अपन सम्मान बर, खुद के सम्मान बर एक बार जोरदार ताली बजाओ। काबर कि पुरुष मन घला हे, लेकिन पुरुष मन के उपस्थिति दिखबे नहीं करे, है नहीं? तेकरे सेती हमर संचालक मन कथे कि ओस की बूंद से होती है बेटियां, ओस की बूंद से होती है बेटियां, स्पर्श खुरदुरा हो तो रोती है बेटियां। बेटा तो सिर्फ एक कुलों को ही तारता है, दो दो कुल की लाज ढोती है बेटियां, दो दो कुल की लाज ढोती है बेटियां। ऐसी हमारी माताएं हैं, जहां नारी को शक्ति रूप में पूजे जाने की परंपरा है। आइए, जिस आदर भाव सम्मान के साथ हम यह मंच, मंचस्थ मानस मंडली, श्रद्धा सुमन मानस परिवार करमापट पर उड़ीसा बॉर्डर के मानस मित्रों को प्रदान किए थे, उसी आदर भाव सम्मान के साथ सादर इस मंच से विदाई चाहेंगे। और साथियों, क्या गीत और संगीत! मैं तो यही कहूंगा कि छत्तीसगढ़ का माटी पुत्र जब राम धुनों को लोक धुनों में गाता है, कला तो अमर होता है, साथ ही कलाकार भी अमर हो जाता है, कलाकार भी अमर हो जाता है। गीत उसी का है जो गाना जानता है, संगीत उसी का है जो बजाना जानता है, और भगवान उसी का है मित्रों, जो पाना जानता है, जो पाना जानता है। बहुत ही सुंदर भाव। आज वर्तमान समय में हमर समाज में धर्मांतरण के विषय ल लेके बहुत बड़े बात किहिस। आज चिंता के विषय हे, आज सोचे के बात हे। और मैं निवेदन, एकर पहली विदाई बर सम्माननीय प्यारेलाल जी, महेंद्र जी, नोहर चक्रधारी जी, सच्चिदानंद यदु जी, नंद कुमार साहू जी, सभी सम्मानित जनों से निवेदन चाहूंगा कि आइएगा और मंचस्थ मानस मंडली, श्रद्धा सुमन मानस परिवार, करमा पटपड़, उड़ीसा बॉर्डर के साथी मित्रों का जिस आदर भाव सम्मान के साथ हम उन्हें यह मंच प्रदान किए थे, उसी आदर भाव सम्मान के साथ सादर श्री रामफल सम्मान की राशि समर्पित करते हुए सादर मंच से विदा करने में सहयोग प्रदान करेंगे। आइए, शीघ्रता कीजिएगा। और निवेदन के संग एक बात और नारी मन बर कहना चाहत हूँ, विदाई तो होते रही, एकर बाद जय शीतला मानस परिवार अंतागढ़ के, शायद अंतागढ़, कांकेर जिले की ख्यातिनाम हस्ताक्षर मानस मंडली को हम मंच पर पाएंगे, तैयार रहेंगे। तो मैं नारी शक्ति मन, मोर डहा ध्यान देव भाई तुमन, मोर डहा ध्यान देव कथों गा। ले तो एक बार ताली बजाओ फिर से, सम्मान। अतिरिक्त वो, ये दाई, असने करहू, तब तो वो हाना सही हो जही वो। सियान मन कहाँ हे, पहिली के सियान मन? अब वो एकर सेती कि अगर नारी चाहे तो सब कुछ कर सकती है। तब कहना चाहत हों कि वो हाना ला झुठलाना है, वो हाना ला जवाब देना है। सियान मन का हाना बनाय रहय जानथो? सियानी चलिस नारी के त ढिल्ला बेंट कुदारी के। सियानी चलिस नारी के त ढिल्ला बेंट कुदारी के। जेती जेती नारी सियान तेती तेती मरे बिहान। कीरा कस पिसा जही जइसे पिसाथे गहूं पिसान। त असने करहू ते तो हाना सही हो जही हो। ओ हाना ला झुठलाना है और एक बार पुनः जोरदार सम्मान में ताली बजाना है। मैं कहूं तब भाई, मैं कहूं तब, है नहीं? चलिए, काबर कि अगर नारी चाहे तो सब कुछ कर सकती है, अगर नारी चाहे तो सब कुछ कर सकती है। चलिए, इसी भाव के साथ, जिस आदर भाव अंतागढ़ के मानस मित्रों को ससम्मान मंच पर आमंत्रण दें। आइए मित्रों, चल पड़िएगा ज्ञान मंच की ओर, दिव्य मंच की ओर। और आज अंतिम दिवस है। कौशल्या भोजन भंडार गृह में आप सभी के लिए भोजन की व्यवस्था है। बारी बारी ल जाना है, एके दारी गुड़गुड़ा नहीं जाना है, है नहीं? नहीं तो फिर वहाँ पतरी वतरी डिस्पोजल कहीं नहीं पूरी फिर। त मैं ये कहत रहेंव कि अगर नारी चाहे तो सब कुछ कर सकती है। कैसे? अगर बेटी बने किसी बाप का, बेटी बने किसी बाप का तो बाप का मान बढ़ाती है, बहन बने किसी भाई का तो उस पर वारी जाती है, पत्नी बने किसी पति का न्योछावर सर्वत्र हो जाती है, और माँ बने किसी बेटी का ममता सर्वत्र लुटाती है। और गर आन पे संकट आए, दुश्मनों के बादल छा जाए, तो बांध कमर तलवार ये नारी रण में चंडी कहलाती है, रण में चंडी कहलाती है। और एकरे सेती नारी ला शक्ति रूप में पूजे के परंपरा हे। आवव एक बार जोरदार ताली के संग भगवान के चरणारविंद में अपन आस्था के फूल समर्पित करत, ग्राम के अधिष्ठात्री देवी माँ शीतला के चरणारविंद ला साष्टांग प्रणाम करत, ये मानस मंच में आप कांकेर जिला के ख्यातिनाम हस्ताक्षर मानस मंडली, वनांचल जिला बस्तर वनांचल के वो मानस मंडली हमर बीच आगमन हो हे। एक बार पुनः जोरदार ताली के साथ अभिनंदन करत आवव संगवारी हो। तीन दिवसीय मानस महोत्सव के आज समापन के बेला हे अउ आज एकदम खुला भंडारा हे, हे नहीं? रात तक जाना हे, रात तक खाना हे अउ आखिरी तक रहना हे। मोला पता हे चिल्हाटी वाला मन आखिरी में कतिर नाचथे। चलिए आसन ग्रहण कीजिए मित्रों। विराजमान होइएगा, एक बार पुनः जोरदार तालियों के साथ सम्मान करें। संगवारी हो, वो संस्कृति ला, वो परंपरा ला, हमर पुरखा के बनाए रीति नीति व्यवस्था ला हमला बना के रखना हे। अउ ओकरे सेती तो याद दिलाए बर, ओकरे सेती ख्याल कराए बर गांव-गांव में आज तुलसी मानस प्रतिष्ठान के नेतृत्व में अइसे भव्य मंच के आयोजन होथे। मोला कभू-कभू सुरता आथे कि जब पहिली जमाना में कोई आदमी मर जाए, हे नहीं, जब स्वर्गवास हो जाए तो खांध में बोह के लेगे ना, तो पीछू डहा ले आवाज आए, का? सीताराम जंवारा, अइसे कहिके। सीताराम जंवारा अइसे कहा त आघू डहा ले आवाज आए, सीताराम नरिहर फूल के। पता नहीं वो मनसे कहाँ सिरा गे, कोन जनी वो बेरा कहाँ लुका गे। अइसे लुकावत, नंदावत अउ बुझावत लोक कला, लोक संस्कृति, हमर रिश्ता, नाता, परंपरा, गीत, संगीत आज हमला याद दिलाथे। संगवारी हो, आज अइसे-अइसे कलाकार जेन हमला अपन परंपरा के प्रति, अपन संस्कृति के प्रति आगाह करे के प्रयास करथे। एक बहुत सुंदर गीत गाए का हाना बनाए रहय, अटकन मटकन दही चटाका, मई मई मीत मितान, महाप्रसाद सीताराम जंवारा, सीताराम नरिहर फूल के। आज बड़ा दुख होथे कि वो दिन कहाँ नंदा गे। हाँ, तो हमला सहेजे के जरूरत हे। बहुत ही सुंदर भाव और यही भाव के साथ स्वागत के संग आदरणीय क्रम में मंच में विराजमान जय मां शीतला मानस परिवार, रामसुख मानस परिवार के साथी मित्रों का तिलक चंदन अभिनंदन करना चाहूंगा और स्वागत के संग आदरणीय क्रम में सम्मानित श्री गजानंद यदु जी, लक्ष्मण यदु जी, नीलकंठ चक्रधारी जी, सम्मानित जनों से निवेदन, आइएगा और मंचस्थ मानस मंडली, जय मां शीतला मानस परिवार, अंतागढ़ के मानस मित्रों का तिलक चंदन अभिनंदन के साथ स्वागत करने का कष्ट करेंगे। निवेदन, आइए, शीघ्रता कीजिएगा। बहुत ही सुंदर मंडली और एक बहुत ही संक्षिप्त आपका परिचय स्वागत के संग। निसंदेह आप किसी परिचय के मोहताज नहीं। छत्तीसगढ़ के विभिन्न ज्ञान मंचों पर जहां-जहां आपको स्नेह भरा आमंत्रण मिलता है, आप अपनी उपस्थिति प्रदान करते हैं। भैया राम सेवक जी, मुख्य स्वर गोस्वामी तुलसीदास जी की उस पुनीत पावन परंपरा का निर्वहन करते हुए सम्मानीय रामसुख यादव जी, हारमोनियम पर जिनकी संगति हमें प्राप्त हो रही है, सम्मानीय राम सेवक दुग्गा जी, सम्मानीय तबला पर श्री राम भजन टांडिया जी, ढोलक पर जिनकी संगति घनश्याम बेसरे जी, नवीन निषाद जी, श्री नील कमल भुआर्य जी, और 55 किलोमीटर की दूरी चिल्हाटी से अंतागढ़ की लिखते हैं। आयोजन समिति जब ऐसे मंचों पर आप निरखत करते हैं तो आपका पावन उद्देश्य क्या होना चाहिए, तो बहुत ही पावन पवित्र उद्देश्य लिखते हैं, सनातन धर्म का संरक्षण, धर्म का जागरण। बहुत ही बड़ा उद्देश्य, बहुत पवित्र पावन उद्देश्य, और आज जेकर सबले ज्यादा जरूरत हे, हे नहीं? हमर सनातन संस्कृति ला हमला बचाना हे, संरक्षण के जरूरत हे। मोला कभू कभू वो बात सुरता आथे, एक ठन गाना रहय, करवा रे करेला बही तरे मा मिठाथे, लसुन गोंदली चुनुन चैया हरदी ह रंगाथे वो बखरी के लाल मिर्चा, लइका ला रोवाथे। कति सुंदर भाव छत्तीसगढ़ के माटी महतारी में अपन प्रेम ला दिखाए। आवो संगवारी हो, प्रसंग के संग आपका अवगत और अपने वाद्य यंत्रों का समायोजन हो, तत्पश्चात हम आपको मंच माइक दर्शक दीर्घा सादर समर्पित करेंगे। तब तक हमारे बीच आप अपने वाद्य यंत्रों का समायोजन हो। आज बिक्कट झन दानदाता मन के नाम हे, पढ़ना जरूरी हे हमला, हे नहीं? निवेदन हे, कोशिश करबो। आइए, प्रसंग पुष्प से सादर अवगत करा दूं। अरण्य कांड दोहा क्रमांक 23, सादर मिलान कीजिएगा। लक्ष्मण गए बहिन जब लेन मूल फल कंद, जनक सुता सन बोले बिहसे कृपा सुख वृंद। बहुत ही सुंदर पावन प्रसंग, अरण्य कांड दोहा क्रमांक 23, सादर मिलान कीजिएगा। और आइए, आप समस्त आत्मीयजनों का, जिन्होंने अपना स्नेह प्रेम पुष्प इस मंचस्थ मानस मंडली को प्रदान किए थे, जय मां शीतला समूह के द्वारा चिल्हाटी, ग्राम चिल्हाटी की ओर से 151 रुपया गुप्त दान, चिल्हाटी 20 रुपया, शिव प्रसाद यदु चिरंजीव विवांशु बढ़ई, आप दोनों के द्वारा 30 रुपया, लक्ष्मण यदु चिल्हाटी 20 रुपया, मोहन साहू चिल्हाटी 20 रुपया, नोहर सिंह चक्रधारी गोटापारा 20 रुपया। इसी आदरणीय क्रम में सालिक मंडावी 20 रुपया, एकांत यदु 10 रुपया, डिकेश्वरी यदु 10 रुपया, गगन सिन्हा 10 रुपया, ठेहान यदु 10 रुपया, सर्वेश उसेंडी 50 रुपया, शिवराम यादव 20 रुपया, माँ कर्मा मिनरल चिल्ड वाटर 20 रुपया, मुनेश कुमार सिन्हा 20 रुपया, कुंडल कुमार 20 रुपया, लक्ष्य ठाकुर 20 रुपया, झमित चक्रधारी गोटापारा 20 रुपया, योगेंद्र सिन्हा चिल्हाटी 30 रुपया। इसी आदरणीय क्रम में माधव यदु कोकानपुर के तरफ से 20 रुपया, छन्नू लाल साहू कोकानपुर 20 रुपया, उमराव सिंह जुरी कोरर 20 रुपया, सम्मानी श्री स्वर्गीय सुरजन के पुण्य स्मृति में चुरेंद्र के द्वारा 20 रुपया, केवल चुरेंद्र चिल्हाटी 10 रुपया, लखन लाल जैन चिल्हाटी 10 रुपया, अरुण पटेल चिल्हाटी 20 रुपया, शिवराम सिन्हा चिल्हाटी 20 रुपया, तुलसी राम ठाकुर चिल्हाटी 50 रुपया, सेवानिवृत्त वनपाल आत्मा राम जैन घोड़दा 20 रुपया, देव सिंह अमदिया मानपुर चौक के द्वारा 20 रुपया, बेनू राम गोटापारा 20 रुपया। और इसी आदरणीय क्रम में कुमारी गायत्री गंजारी, स्वर्गीय संध्या परिवार, कुमारी माही चिल्हाटी, कुमारी पीहू के तरफ से, आप सभी परिवार के तरफ से 110 रुपया, कुमारी पूजा सिद्धि बबलू। इसी आदरणीय क्रम में राहुल भुआर्य 20 रुपया, ऋतिक भुआर्य 20 रुपया, प्राची यदु, संगीता यदु आपके द्वारा 40 रुपया, छोटी बड़ी बहू चिल्हाटी के द्वारा 20 रुपया, देविका यदु चिल्हाटी 10 रुपया, देवांशु किसान सोनारपारा 20 रुपया, दिकांशी पिद्दा सोनारपारा 20 रुपया, गगन पिद्दा सोनारपारा 20 रुपया, राजीव किसान सोनारपारा 20 रुपया, दिनेश सुरेंद्र चिल्हाटी 20 रुपया, शिवम आंधिया चिल्हाटी 30 रुपया, राजू राम कृपाल चिल्हाटी 30 रुपया, गोमती बाई चिल्हाटी 50 रुपया, लच्छू राम नेताम हेटरकड़सा 20 रुपया, तामेश्वरी ताराम तरुण चिल्हाटी 30 रुपया, राहुल साहू चिल्हाटी 10 रुपया, माताजी के तरफ से सिलेगांव से 20 रुपया, सुकांत काव्यांश सिलेगांव 10 रुपया, गजानंद साहू तालाकुर्रा 20 रुपया, फुलमा देवी मरकाम पंडीपारा के तरफ से 20 रुपया और मोरो तरफ से मया दुलार आयोजन समिति ला, संगे संग हमर सम्मानी काका जी गुलाब राम साहू, जय शीतला माउली मानस मंच संरक्षक के तरफ से भी 201 रुपया के सम्मान राशि, साथ ही देव सिंह आमदिया मानपुर चौक के द्वारा आयोजन समिति को 200 रुपये की सम्मान राशि। ऐसे सम्मानित दानदाताओं के लिए एक बार जोरदार तालियों के साथ सम्मान करें। चलिए भैया रामसुख जी, अपने वाद्य यंत्रों का समायोजन हो और अविलंब हम आपको मंच माइक दर्शक दीर्घा प्रदान करेंगे। हरिओम, श्री राधे, श्री राधे। हरिओम, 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 हरिओम। चलिए, एक बार पुनः जोरदार ताली के साथ सम्मान करें भैया रामसुख। अउ संगवारी हो, जेकर नाम में ही आस्था झलकथे, है नहीं, अइसे भैया रामसुख। अउ मैं तो कभू-कभू सोचथों, चिल्हाटी वाला मन ल घला, अइसे-अइसे हमर आयोजन समिति में पदाधिकारी हें, मैं सोचथों, हमला रामायण कराए के जरूरते नहीं हे। हमर ममा के नाम हे भूमि शंकर, है नहीं? काम बोता भारी भयंकर, एकसरवा आदमी गा, है नहीं? सचिव के नाम हे बद्रीनाथ, है नहीं? अब अभी जड़कला के बेरा हे, बद्री, जेकर नाम में ही बद्री, जड़कला म बड़ा सुहाथे कथरी, देखे म सड़म, ओढ़े म गरम, है नहीं? भैया देवनारायण, तेकरे सेती त होथे गा गांव में हर साल रामायण। भैया बलराम, ओकरो जिनगी म भारी काम। शांतिलाल, नाम भले शांति, फेर भारी क्रांति। अइसे सुंदर नाम हे, कभू-कभू सोचथों, हमला रामायण कराए का जरूरत हे। एक झन हमर भांटो के नाम हे हीरा, भारी मुड़ पीरा। हाँ। काकरो-काकरो नाम रथे ते हिसाब से कहे ल पड़थे। मोरो एक झन कका के नाम हे परम सुख, कभू सुख नहीं पाए। एक झन कका के नाम हे फलेश, ओकरो जिनगी में भारी कलेश। एक झन कका के नाम हे ललतू, है नहीं, काम देखबे पूरा फालतू। एक झन कका के नाम हे देवचरण, वो आज तक नहीं जानिस के का बुता करन। तो वैसे नाम के महत्व होना चाहिए। वैसने भैया हमर रामसुख बैठे, ओकर सम्मान में एक बार पुनः जोरदार ताली बजाओ। तब मैं कहत रहेंव कि ऐसे आदमी मन हमें तिहाँ रामायण करे का जरूरत, फेर सबो कोई एके जगह सकलाथे ना, त रामायण कहाँ, महाभारत हो जाथे गा, है नहीं? ओकरे सेती राम कथा कराए के जरूरत हे। आओ, बहुत सुंदर भाव के साथ आप अंतिम दिवस हे, 3 दिवसीय मानस मंदाकिनी अपन पावन ग्राम में बोहाए हो। मैं यही कहूँ और यही भाव के साथ कि भागीरथी बन के भैया मानस गंगा ला उतारे हो, जिनगी ला सफल बनाए बर प्रभु राम ला पुकारे हो। सफल होही जिनगी के सपना, प्रेम से नाता जोड़ लव, आवव बजावव राम नाम के ताली, तेकर ले होही जिंदगी में खुशहाली। और जे बजाही राम नाम के ताली, ओकर आही जिंदगी में खुशहाली, ओकर आही जिंदगी में खुशहाली। यही भाव के साथ एक बार पुनः जोरदार जयकारा के संग मंच माइक दर्शक दीर्घा हरी रोशनी के साथ सादर समर्पित करें। बोलो सियापति रामचंद्र की। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। ज्ञान गुण सुर के आधार वो मोर शारदे मैया, आके लगा दे बेड़ा पार मोर शारदे मैया, आके लगा दे बेड़ा पार। ज्ञान गुण सुर के आधार वो मोर शारदे मैया, आके लगा दे बेड़ा पार मोर शारदे मैया, आके लगा दे बेड़ा पार। ब्रह्मा अउ विष्णु मैया तोरे गुण लगावय, तोरे गुण लगावय मैया, तोरे गुण लगावय। नारद मुनि तोर महिमा बखानय, महिमा बखानय मैया, महिमा बखानय। ब्रह्मा अउ विष्णु मैया तोरे गुण लगावय, तोरे गुण लगावय मैया, तोरे गुण लगावय। नारद मुनि तोर महिमा बखानय, महिमा बखानय मैया, महिमा बखानय। चारों मुड़ा होगे उजियार वो मोर शारदे मैया, आके लगा दे बेड़ा पार मोर शारदे मैया, आके लगा दे बेड़ा पार। ज्ञान गुण सुर के आधार वो मोर शारदे मैया, आके लगा दे बेड़ा पार मोर शारदे मैया, आके लगा दे बेड़ा पार। चरण मा मैया, रखी देबे लाज ला, रखी देबे लाज ला मैया, रखी देबे लाज ला। तोर भरोसा मैया, सतसंग के भार हा, सतसंग के भार हा मैया, सतसंग के भार हा। आए हन शरण मा मैया, रखी देबे लाज ला, रखी देबे लाज ला मैया, रखी देबे लाज ला। तोर भरोसा मैया, सतसंग के भार हा, सतसंग के भार हा मैया, सतसंग के भार हा। बोले अक्षर ला सुधार वो मोर शारदे मैया, आके लगा दे बेड़ा पार, मोर शारदे मैया, आके लगा दे बेड़ा पार। ज्ञान गुण सुर के आधार वो मोर शारदे मैया, आके लगा दे बेड़ा पार, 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 मोर शारदे मैया, आके लगा दे बेड़ा पार। प्रेम से बोलो सरस्वती मैया की। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुट सुधार। बरनउँ रघुवर विमल जसु जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके सुमिरौं पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहे हरहु कलेस विकार। विश्व वंदनी भारत माता के दुलौरनी बेटी अउ छत्तीसगढ़ महतारी के कोरा म बसे ग्राम चिल्हाटी। 9 महीना ले गोद म रखइया, ममता दुलार के बटइया, वात्सल्यमयी करुणामयी महतारी मन। भाई बहिनी के रिश्ता ला निभइया, राखी के लाज ला बचइया मोर दीदी मन। उंगली पकड़ के चलना सिखइया मोर पिता मन, कदम से कदम मिलइया मोर भाई मन, अउ नान्हे नान्हे बाल गोपाल संगवारी मन। अतिक बड़े दिव्य मंच ला सजाए बर अथक प्रयास करइया आयोजन समिति के जम्मो पदाधिकारी मन ला, कार्यकर्ता मन ला, कौशिल्या भंडार में भात के रंधइया, भात के बंटइया, भात के परोसइया मन ला, अउ धर्म निर्णय की दूध के दूध, पानी के पानी करइया निर्णायक महोदय मन ला, मोर कौआ जइसन आवाज ला चिल्हाटी के पावन गली मा पहुंचइया साउंड सिस्टम वाले भैया ला, अउ हमर आगू मा हमर फोटो खींचइया कैमरा वाले भैया मन ला, अउ अतेक बड़े धर्म मंच ला सजाए मा अपन मेहनत के गाढ़ा कमाई ला एक ज्ञान मंच बर, दिव्य मंच बर, धर्म मंच बर खर्चा करइया जम्मो दानवीर, दानदाता मन के पावन चरण ला जय मां शीतला रामसुख मानस परिवार, अंतागढ़, विकासखंड अंतागढ़, जिला उत्तर बस्तर कांकेर के लइका मन के डहर ले कोटि कोटि प्रणाम हे, कोटि कोटि प्रणाम हे, कोटि कोटि प्रणाम हे, स्वीकार करो हो। दाई हो, वइसे तो कथे ना, बस्तर के बस्तरिया मड़इया, पेज के पइया, जंगल झाड़ी के घुमइया अउ चिल्ला मुसवा के मरइया। वइसे तो हम जंगल झाड़ी के रहइया हन, अउ वइसे चिल्हाटी घला कोई जंगल से दूर नइ हे, अउ जंगल से भली भांति जानत हव आपो मन घला। अउ वइसे बस्तर के बस्तरिया आज लइका ला अपन अतिक बड़े दिव्य मंच ल दे हव, ज्ञान मंच ल दे हव, अउ अंतागढ़ आप मन के दूर से कोई अनजान नइ हे। अउ अंतागढ़ ला पहचान करे बर एक बात अउ बोलंव आप मन ला, काबर विश्व के मानचित्र म देखा जाए तो सात महाद्वीप हे, अउ सात महाद्वीप में एक महाद्वीप जेला कथे भारत, अउ भारत में जेला कथे हिंदुस्तान, ओ हिंदुस्तान हमर आय। अउ हिंदुस्तान में 19 राज्य हे, हिंदुस्तान में 29 राज्य हे, 29 राज्य में एक ठन राज्य हमर आय, वो छत्तीसगढ़ राज्य हमर आय। अउ छत्तीसगढ़ राज्य में 33 ठन जिला हे, अउ 33 ठन जिला में एक ठन जिला हमर आय, वो कांकेर जिला हमर आय। अउ कांकेर जिला में सात विकास खंड हे, अउ सात विकास खंड में एक ठन विकास खंड अंतागढ़ हमर आय। अउ अंतागढ़ में 65 ठन ग्राम पंचायत हे, अउ 65 ठन ग्राम पंचायत में एक ठन नगर पंचायत अंतागढ़ हमर आय। अउ अंतागढ़ के 15 वार्ड में एक 5 नंबर के वार्ड हमर आय, अउ 5 नंबर के वार्ड में 250 घर हे, जेमे छह ठन खपरा के अउ दू ठन लेंटर घर हमर आय, हमर आय, हमर आय। तो ये हमर ए लइका मन के, अब आज आप मन के महानता देखे हों कि हमर असन अबोध बालक ला ये दिव्य मंच ला प्रदान करे हो। तोर मुंह मोर मुख से एक ठन आवाज आथे, आप मन बर एक कविता निकलथे का, धन्य होगे भाग हमर तुम्हर गांव में आके, धन्य होगे भाग हमर तुम्हर गांव में आके, चोला हमर तर जाही तुम्हर दर्शन पाके। हमर अइसन गरियार बइला ला हरिया तुमन धराए हो, हमर असन गरियार बइला ला हरिया तुमन धराए हो, अउ राम नाम के बीज बोए बर नांगर तुमन चलाए हो। धन धन हे अइसन राम नाम के बीज के बोवइया ला, धन धन हे अइसन राम नाम के बीज के बोवइया ला। दिन दुगनी रात चौगनी करो चिल्हाटी के दीदी भैया हो, लागन तुंहर पइया ला, लागन तुंहर पइया ला, लागन तुंहर पइया ला। आज भागीरथी असन गंगा ला आप मन के गांव में बोहाय हो। भागीरथी तो दाई हो, अपन पुरखा ला तारे बर, है ना, माता गंगा ला धरती में प्रकट करिस, अउ आप मन अपन जिंदगी ला तारे बर रामचरित मानस जो है जीवन ला तारथे, है ना। रामचरित मानस जीवन ला तारथे अउ श्रीमद् भागवत गीता महापुराण जो है पुरखा ला तारथे। वैसे ही आप मन अपन जिंदगी ला सही रास्ता में ले जाए बर, अपन जिंदगी ला मोक्ष में पहुंचाए बर, ए भवसागर ला पार करे बर आज राम नाम के अतिक बड़े गंगा ला, मानस यज्ञ ला रचना करे हो, एकर बर आप मन ला फिर से प्रणाम करत हूँ। जय माँ शीतला राम सुख मानस परिवार की ओर से शत शत नमन है, प्रणाम है, प्रणाम है, स्वीकार करो। अब आज जे कथा प्रसंग बाबा गोस्वामी तुलसीदास जी के जो मिले है, वैसे तो बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज 700 पांड में रामचरित मानस के रचना करे हे दाई हो, अउ 700 पांड में रचना करिस बाबा गोस्वामी तुलसीदास जी, अउ चौथा सोपान में आज मोला कथा कहे बर, प्रसाद बांटे बर मिले हवय, है ना? भगवान के कथा ला लिखे में बाबा गोस्वामी तुलसीदास जी ला 2 साल 7 महीना और 26 दिन लग गे। 2 साल 7 महीना 26 दिन। अब आज 1 घंटा में बाबा गोस्वामी तुलसीदास जी के कथा ला कोई कहिथे, शेष शारदा महेश घला जेकर कथा ला नहीं बता सकिस। अउ कहिन का, धरती सब कागज करूं अउ लेखन सब बन राय, सात समुद्र की मसि करूं अउ हरि गुण लिखा न जाय। जे कथा ला अगर ये धरती ला घला पूरा कागज बना देबे, पूरा जितना पेड़ पौधा है ओकर कलम बना देबे, सात समुद्र के पानी ला अगर सियाही बना देबे, तभो ले भगवान के कथा ला नहीं लिखे जा सके। तो बाबा गोस्वामी तुलसीदास जी के पावन पंक्ति अरण्य कांड चौथा सोपान जो मोला मिले है, बाल कांड, अयोध्या कांड, अरण्य कांड, किष्किंधा कांड और सुंदर कांड, लंका कांड और उत्तर कांड और तृतीय सोपान मोला मिले है अरण्य कांड। अरण्य मतलब होथे जंगल, है ना? अरण्य मतलब होथे जंगल। और जंगल के बात ला आप मन जानत हो दीदी हो। और जो जंगल में कोन है? आज भगवान रामचंद्र जी, भाई लखनलाल और माता सीता 14 वर्ष के वनवास निकले हैं, है ना? और 14 वर्ष के वनवास, और आज आप मन के गांव में तृतीय दिवस, मानस के अंतिम पड़ाव, आज अंतिम दिन है। और 2 दिन ले आप मन सराबोर भगवान के कथा में लीन हो, और आज अंतिम दिन आप मन लीन हो। और कथे ना वाजिब में कि माता मन के शक्ति अपार है, है ना? माता मन के शक्ति अपार है, तेकर सेती उंखर भीड़ घला अपार है। जितना भी व्रत देख ले, जितना भी नियम देख ले, माता मन ऊपर है। पिता मन ऊपर कोई नियम और व्रत लागू नहीं होएगा, है? अब आज माता मन के जनसंख्या ये पंडाल में सबसे ज्यादा हे। ऐसे तो नहीं हे दाई हो कि आप मन कथा सुने ला आए हो, तो आप मन सुन लो तो बबा ला घला मतलब मिल जाही एखर प्रसाद, ऐसे हे? आप मन कथा सुने ला आए हो तो आप मन के यहाँ जैसे भैया हे या बाबूजी हे, ओला घला कथा के प्रताप हो जाही का? नहीं हो सके। काबर? जे हा कथा के तीर में आथे, पंडाल के तीर में आथे, भगवान के कथा ला सुनथे ना, ओखरे भाग में रथे, है ना? जे कथा ला सुनही, वही भगवान के चरण कमल ला प्राप्त कर सकही, अन्यथा नहीं प्राप्त कर सके। काबर? ये संसार हे कलयुग, केवल नाम आधारा अउ सुमर सुमर नर उतरही पारा। बाबा गोस्वामी तुलसीदास जी कहिन, ये संसार में कखरो मेर समय नहीं हे, लेकिन जो भगवान के नाम ला ले लिही, वो भवसागर से तर जही, भवसागर से पार हो जही। ऐसे सार रूप में जो भगवान के आज नाम हे, भगवान नाम के जो महिमा हे, वो रामचरित मानस में हे। राम के चरित्र ला मान करके अपन मन मस्तिष्क में बिठा ले, अपन हृदय में बैठा ले, ओखरे चोला तर जही। अउ आज जो पावन प्रसंग मोला मिले हवय, अरण्य कांड दोहा क्रमांक 23, अउ बाबा गोस्वामी तुलसीदास जी पावन पंक्ति में लिखिन, लक्ष्मण गए बन ही जब लेन मूल फल कंद, जनक सुता संग बोले, बिगसे कृपा सुख कंद। भगवान राम के 14 वर्ष के बनवास होहे दाई हो, हैं? भगवान राम के 14 वर्ष के बनवास। जब भगवान राम ला 14 वर्ष के बनवास होइस ना, तो भगवान राम माता कैकई ला पूछे कथे, का कि दाई राज्य बड़े हे कि जंगल बड़े हे? काबर एकर से पहिली भगवान राम ला अयोध्या के राजा बनाने वाला रहिस, है ना? राजा दशरथ घोषणा करिस कि कल सबेरे राम ला अयोध्या के राजा बना दे जाही। लेकिन होइस का, माता कैकई कोप भवन में चले गे। अब कोप भवन में चले गे तो राजा दशरथ ला कथे कि तैं मोला दो वरदान देहूं केहे रेहेस, आज तक नहीं दे हस, है ना? तैं मोला दू ठन वरदान देहूं केहे रेहेस, आज तक नहीं दे हस। तो वो वरदान ला कब देबे? समय आ गे हे कहिस। कि वरदान का मांगिस? भरत बर राजगद्दी अउ राम ला 14 वर्ष के बनवास, है ना? अब राम जी माता कैकई ला कथे कि माता, राज्य बड़े हे कि जंगल बड़े हे? तो माता कैकई कहिस कि जंगल बड़े हे। तब मोला अयोध्या के राजा नहीं बनना हे, है ना? मोला अयोध्या के राजा नहीं बनना हे। कहाँ के राजा बनना हे? जंगल के राजा बनना हे। तो राम कहाँ चल दिस? 14 वर्ष के बनवास, है ना? काबर? जब तक जेखर नाम लेके भगवान राम के जन्म होइस, है ना? विप्र धेनु सुर संत हित, अउ लीन्ह मनुज अवतार, निज इच्छा निर्मित तनु, अउ माया गुण गोपार। जेखर नाम लेके भगवान के प्रगट्य होय, भगवान के जन्म होय, भगवान राम का अयोध्या के राजा बने बर जन्म ले रहिसे? नहीं ले रहिसे, है ना? ओला तो ये धरती ला राक्षस मन के भार से मुक्त करना रहिसे, तेखर सेती भगवान राम के जन्म होइसे। विप्र धेनु सुर संत हिता अउ लीन्ह मनुज अवतार, मनुष्य के रूप में भगवान राम के प्रगट्य होइसे, भगवान राम के अवतार होइसे। अब जब 14 बरस के बनवास होइस भगवान के, तो अब जंगल में, वन में, चित्रकूट में भगवान राम सुंदर कुटिया बना करके निवास करिस, है ना? जंगल में निवास करिस, रहना चालू करिस। वही समय में रावण के बहिनी आ गे। अउ रावण के बहिनी कोन हे दाई हो? जानथव? कोन हे रावण के बहिनी? हैं? नहीं जानो? है ना? रावण के बहिनी सुपनखा हे। रावण के बहिनी सुपनखा आ गे। देखिस का, राम के स्वरूप ला देख करके मोहित हो गे, ललायित हो गे, कहिस कि मैं तोर संग बिहाव करहूं। राम के स्वरूप ला देख के। और वाजिब में रामचंद्र जी के स्वरूप ऐसे नहीं है, जेकर जन्म से एक महीना तक सूर्य नारायण भगवान एके जगह में खड़ा हो गए हैं। दिन कब रात होइस पता नहीं चलिस, दिन एके जगह में एक महीना तक खड़ा हो गए सूर्य नारायण भगवान, पता नहीं चलिस, एक महीना बीत गए। चंद्रमा कथे कि महू ला दर्शन करा देते, तैं डूबबे तब तो मैं आहूं, है ना? सूर्य डूबही तब चंद्रमा निकलही, तैं डूबबे तभे मैं भगवान के दर्शन कर सकत हूं। तो राम भगवान कथे कि चंद्रमा तैं चिंता मत कर, है ना, तैं चिंता मत कर, तोर नाम से मोर नाम जुड़ जही। तो का कथन भगवान ला? रामचंद्र कथन। राम भगवान कथे कि चंद्रमा तैं चिंता मत कर, तोर नाम संग मोर नाम जुड़ जही, तहूं मोर संग पूजे जाबे, रामचंद्र हो जाथे भैया। ए भगवान के भाव। और वही भगवान राम ला आज सुपनखा कहाथे कि मैं तोर संग बिहाव करहूं, मैं तोर संग शादी करहूं। भगवान राम कथे कि मोर तो बिहाव हो गए, मोर भाई एक झन हवय, है ना, तैं करबे तो ओकर बुला देथों। भगवान राम कथे, लक्ष्मण जा, कोई आहे ते मिल लेबे। लक्ष्मण जाथे, देखथे, लक्ष्मण ला देख के कथे, मैं तोर संग बिहाव करना चाहत हूं। लक्ष्मण कथे, दूर हो जा, है ना, मैं अभी वैराग्य में हूं। मोर भाई 14 बरस के बनवास निकले हे, मोर पत्नी उर्मिला अयोध्या नगरी मोर इंतजार करत हे, और मैं यहाँ पर एक दास बन के, एक सेवक बन के मैं अपन भाई के सेवा करे बर आए हूं, बिहाव करे बर नहीं आए हूं, है ना। नाना प्रकार के प्रपंच करिस दाई हो सुपनखा। लक्ष्मण उठाइस तलवार और नाक ला काट दिस। लक्ष्मण तलवार उठाइस, नाक ला काट दिस, आधा नाक कटे, सीधा सुपनखा कहाँ चल दिस? लंका नगरी चल दिस। और लंका नगरी जा करके अपन भाई ला, लंकापति राजा रावण ला कथे कि भैया, तोर रहते मोर ये दुर्दशा ला तो देख, हैं? तोर रहते मोर नाक कट गए, अगर तैं मोर बेइज्जती के अगर बदला नहीं ले भैया, हैं? जहां धर्म धुरंधर, जेकर 20 ठन भुजा, 10 ठन मुड़ी, ऐसे धर्म धुरंधर भाई के रहते अगर मोर बदला अगर नहीं ले भैया, तो मोर जीना बेकार है कहिस, मोर जीना बेकार है कि तोर अइसन त्रिलोक विजयी भाई रहते हुए अगर मोर नाक कटे के बदला अगर तैं नहीं ले भैया, तो मोर जीना बेकार है। इस प्रकार से संत जनों, ओती बर लंकापति राजा रावण ला सुपनखा चढ़ा दिस और भगवान राम एती बर भाई लक्ष्मण ला कहाँ भेज दिस? कंदमूल फल ले बर भेज दिस, भोजन इकट्ठा करे बर भेज दिस। काबर? लक्ष्मण गए बनही जब, अउ लेन मूल फल कंद, जनक सुता संग बोले, बिगसे कृपा सुख पुंज। भगवान राम कथे कि सीता, कि वो दिन आ गे। कौन से दिन? जे दिन के मोला इंतजार रहिस हे सीता, वो दिन आ गे कि अब मोला एक लीला करना है, नाटक करना है, है ना? मोला एक लीला करना है, एक नाटक करना है सीता, तैं ओमा मोला साथ दे। अउ पति पत्नी के तो एक धर्म रथे दीदी हो, पति पत्नी के एक धर्म रथे कि पति अगर दुख में है तो पत्नी ल घला सोचे बर पड़ जाथे, मोर पति काबर दुखी है, है ना? आज राम ला 14 बरस के बनवास होइस, तो माता सीता ओकर संग में काबर रहिस? सीता मैया ला 14 बरस के बनवास नहीं हो रहिस हे, मात्र रामचंद्र जी के 14 बरस के बनवास हो रहिस हे, लेकिन माता सीता घला ओकर संग में आइस, काबर आइस? जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, हमारा तुम्हारा, है ना? प्रभु, तोर संग में मैं सात भांवर घूमे हंव अउ सात जनम के रिश्ता बन गए हे। तैं जाबे बन में अउ मैं रहूं यहाँ महल में, तो ये नारी धर्म नहीं है, है ना?